मैं ह एक शब्द बोलहूँ अउ तुमन बताहू ओकर ले अउ काय काय शब्द बन सकत हे, अउ ओ शब्द के अर्थ ला घलो समझाहू। हाँ, त कोतवाल, तैं बता, ए से का बनथे? ए से? हाँ। अड़हा गुरुजी। अउ अनपढ़। जइसे चैतू मर्दनिया। मोला अड़हा अनपढ़ कहिथस रे बुढ़ऊ? ते अनपढ़, ते अड़हा साले। अरे, तुमन लड़े बर आए हो का? हाँ, चैतू, ये बी माने का हो सकत हे? बी से बुढ़ऊ, हाँ। बिन दिमाग के बइला। हाँ। अउ ओकर उदाहरण हे गुरुजी, कोतवाल। चुप रे! नांग पंचमी के दिन साले मोर सन कुश्ती लड़बे ना, त तोला पता चलही रे साले, कोन बुढ़वा हे, कोन जवान हे, समझे रे साले गोबर चोट। अउ सी से का होथे? सी के कोतवाल गुरुजी। चुप रे बुढ़ऊ। चुप। सी से चूतिया होथे गुरुजी, अउ सी से चूतिया कोतवाल घलो होथे। अरे, तोर का दुश्मनी हे रे? बात बात म झगड़ा होवत रथे। अउ डी माने का हो सकथे? डी से धुनकार। कस रे कोतवाल? हाँ गुरुजी। तोला इहाँ मैं पढ़ात हों कि दुकाला पढ़ात रे? ते हो गुरुजी। तब मोर डहन ला देखबे कि दुकाला डहन ला देखबे? नहीं गुरुजी, दुकाला मोला पूछथे। हाँ। मया ला अंग्रेजी में का कहिथे कोतवाल? अइसे कहिके। अच्छा। त मया ला अंग्रेजी में LOVE, ओला लव कहिथे दुकाला। ला अउ भा, का होगे दुकाला? लव, लव। चुप बे, साले बुढ़ऊ, भल ला लव कहिथस रे, साले गलत सलत सिखोथस दुकाला ला। चुप बे। ए चैतू, हाँ? चिट्ठी ला अंग्रेजी मा का कहिथे? गुरुजी ला पूछ ना। पूछो? हाँ। हाँ? ए गुरुजी, हाँ, हाँ, हाँ। ए चिट्ठी ला अंग्रेजी म का कहिथे? चिट्ठी ला ना दुकाला, अंग्रेजी में लेटर कहिथे। अइसने मोर दिमाग खराब हो जाही साले ला। ते काबर भड़कथस बे मोर बर? जब मैं तोला पूछेंव त मोला बताना चाही ना। ते दुकाला ल कार बताथस? बने बतात हे बे। सुन बेटा, समय ह बहुत कीमती हे, तेकर सेती मैं ह डायरेक्ट दुकाला ला बता देथों, समझे? लिख दुकाला।